शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। नगरिया गंदा गे आजू के रतिया तू गे छौरी दिहे नगरिया गंदा गे जिला जहाना से हको बरतिया ले ले तो खोला के बंदा गे जिला जहाना से हको बरतिया ले ले तो खोला के बंदा गे आजू के रतिया बंद कर दिहे कोई लई सब धंधा गे आजू के रतिया बंद कर दिहे कोई लई सब धंधा गे जिला गया के हको बरतिया ले ले तो खोला के बंदा गे जिला गया से हको बरतिया ले ले तो खोला के बंदा गे डीजे कुंदन राज अभियो से छौरी तू सुधार ले आदतिया गे हको खुरा पाती छौरा कर दे तौलटिया गे अभियो से छौरी तू सुधार ले आदतिया गे हको खुरा पाती छौरा कर दे तौलटिया गे डीजे वाला लाइट बंद कर दे तो हो जीतू सगरो अंधा गे डीजे वाला लाइट बंद कर दे तो हो जीतू सगरो अंधा गे आगे जिला पटना से हको बरतिया ले ले तो खोला के बंदा गे आगे जिला नवादा के हको बरतिया न ले ले तो खोला के बंदा गे डीजे कुंदन राज इंस्टा पर बना के रील देखा वही सामान गे देखिए के पागल हो लइकन बुढ़ जवान गे इंस्टा पर बना के रील देखा वही सामान गे देखिए के पागल हो लइकन बुढ़ जवान गे अरे मरतो हिला के रात भर पिला के तोला पे पसी ठंडा गे ये मरतो हिला के रात भर पिला के तोला पे पसी ठंडा गे आगे जिला से खपूरा के हको बरतिया ले ले तो खोला के बंधा गे जिला जमी के हको बरतिया न ले ले तो खोला के बंधा गे शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज।